कई, ते अंधियारी से उठ के जो कहने लगी है, वो हल्को लड़का भूखो है, ऊखां तो देखे ना, रोटी पानी तो करे ना, ओ जे कछु कहने सो लड़का सुना देने। अंधियारी से बाद का मांग रही हूँ मौत को, कि जे जल्दी मर जा। ते चल तो रोटी बना, मूड़ हलाई गया तो नासी, मैं देखे पूरे घर में। जैसे बरदान मांगबे लगी, रोटी नहीं बनाई जा। भाभी, रोटी बन गई। का कहते ने? रोटी बन गई। पहले महारानी जाके होते तुलसा माता लो बरदान मांग ले रे भाई मौत को। जे कछु कियो, सो अपने खसम ने सुना दे, सो बोहे में कला मताई ऐसी है, मताई ऊसी है। 8 बज गया, रोटी नहीं बनी। अब रोटी नहीं बनी। हाँ, तो बोले आई मैं, शायद घर एक से टूट जाए जब। सो बना तो रहे। अब कब बना है? जब 12-1 बजे जा। अरे बना रहे हैं तनक देर में। बना रहा तनक देर में। वो कह दे रोटी बना ले, मैं खेत नहीं जा रही। वो क्या मैं वो कंडा कुछ हो। का पता क्या कर गाँव में नहीं। नहीं कछु नहीं कर, अने से पलका टोए में लगो, पूरी रात टोअत रह। बिल्कुल, भूख तो लगी है, का खा लेबे? बनाओ भाभी जल्दी। आओ, आओ। हाओ, हाओ, अकेले क्या है दाई? बता लो, 8 बजे उठा सो 8 बजे नहीं मिलत। काल से हमें 9 बजे उठने, फिर तो मिले कम से कम बनी बनाई। अगर 9 बजे ना मिले, सो 10 बजे उठने हम। बताओ, रुक जा। कौन के लड़का? जे आओ तो महारानी जी आ रहे। अब जाने का कर रहा जो लड़का अबे तक नहीं आ रहा, जितने जे दोई की दोई हैं कामचोर। कोई कर रहा, सुन पहले हमारी बात। काय? देख, हम जाए खेत में, वो जो पड़िया बांधी, ये सानी बना के धर दज्जे, वो पानी धर दज्जे, वो तो भाभी से कह दिए रोटी बना के, सो रोटी ले आजे, तो हम नहीं देखें। तो घर रखा सबके सब। मम्मी चून मड़वा देती, जल्दी बन जाती। हाँ, सो जाओ, कह दीजिए कि मम्मी रोटी हो बनाया जा, तो मने शर्म नहीं है कछु, तो भाभी से कह, मुझे कछु किया, सो भज्जा ना फूक दे, भज्जा कला मताई पर रही है, कर लीजिए, जो जो मैंने कही। हाओ, कह ले आ बिल्कुल। कल्ला। हमारे तो करम ही फूट गई घरे आके। तो अगर हम अच्छो काम करें तो बुरा है, और बुरा करें तो बुरा है। भगवान कैसे निभाव निभाती घर में हम। अब खाना पीना आदि बनाओ तो सपरे खोर के बनाओ, तो सपरे खोरे जब पूजा पाठ करें जब ही तो बने रोटी। कैसी रात से तनखाई बना देवे। हे भगवान, अब तो मैं निभा निभाई हुई घर में। जैसे का पता का करे। को के आसे नहीं है, कितना खाए खेत है, ई टेम, ऊ टेम आ जावे। हाँ, घर पे हुन जावे, उठे हुन जाए। उन्हें कौन सोसाई फिकर नहीं है हवा खेत की। मताई है तो मताई। बाजे सी हल्के इलाका के काय में चल रही है। हल्के इलाका ने कह रही समोसा करने कौन? काय कर रहा हम हल्के इलाका की कही? हैं? Oh no! कछु नहीं, ना। बता, बता, पूरा घर को काम करके इते आ जात, रोटी तक लो नहीं खाया। अबे तो महारानी उठी है सो के, सो उसे कछु नहीं कहा, मताई है खा लो। वो जे कछु किया उसे कहना मताई ते यहाँ पर ही मैं लोग आई है बहुत अच्छी। मैं जाओ, कंडा जो ठट दिया, वहाँ मैं जाओ, हमने बाय खेत सो हम नीने ले है। दो डगैया का पटा ली, खा रहा दो पटा ली। उ ना बाकी तई बाऊ पुआ खेत में ने नींदा सो कछु नहीं कही गया। मोए लग रहा, मोए, माजा माए, हम तो कर ले। अब लुगाई ले चलो जाओ, बन जाती के छोड़ से। तनक का कर ली, तनक वो हल्को, उ ठटरी उ हल्को, वो हल्को को वो, उको ब्याह कर दे तो, ऐसी, जैसे तेन लुगाई को गुलाम है, तो ऐसी वो बन जाती। Oh no! चार ठे जे सुनबे मिल जात मोहा। माजा माए, हम तो कर ले, अबे तक तुम्हारा करो नहीं हमने खा ला। अब तुम्हें तो जो कछु कहने है, तुम्हें तो तनक चाने हो लावे के लाए बहाना सु। हमें कौन सी बहाना चाने हो तेरे? हम घर कर रहो, एते आ रहा, मैं दिन दो में जात 8-9 बजे, एते खेत में से। का देखिए, हम नहीं कहत, हम बिल्कुल कहत ना हुइए का, हम घर पे यार। और तने कैसे कह रही हल्के लड़का के मतलब काय में चल रही, उन्हें का करो कि लुगाई आ गई का, सो के काय में चल रहे हम? उ जैसे घर पाऊगे संगे ना लुगाई उतावती, 9 बजे। 9 बजे, जैसी तो अब ते रंध है, ठीक है? वो कन्या ले आओ, हल्को सो है, ते नहीं समझा पा रहा। ते नहीं समझा, तना कछु कह देने, सो काने मोला कहाँ मीसत है। हाँ, लुगाई के काय में चला, सो जा कौन लगने। अरे कर लो ये अपने अपने मन की, हमने आसन खेती बेकम बहुत बड़ी गलती कही। हाँ, वो कही है। जेकर दांती से उन्हें आउत। हम मर जाओ, लेकिन जो घर है, चल लीजो कछु। हम जाओ भगवान, दो में से एक भी अगर इते ना आओ, तो फिर देखत हम उनके लाने। नहीं, सो मई गो नहीं मानने, सो ना मरो, हम बताओ, बा मिल जा पई के, ऊ मिल जा, फिर बताओ। हाँ। हरो, दो की दो ये ऐसे हैं, जो ना हलको कमिया, ना के कमिया, और वही में तो लुगाई से कछु कहबे की करे, तो बा लुगाई कह दे, सो मताई बुराई है, इससे हमें काऊ से कछु नहीं कहने। हम अपनो जित्तो बने सो करें, और नहीं बने सो हमारा डरू रहे। जा रहे आज घर, हम कहा जब दो में से एक भी मिलेगा ना हमें, हम बताए थे इनके लाने। देख लो, का पेट लगी है, कौन शरम है कि हाँ खेत को काम रहो, निंदाई हो गई, निंदाई के लाने बिल्कुल तनक सा टउका का चार पेड़े पटा तो वे काम के हैं। देखो का सोंद में लगे। तो का लगे मुँह में? काय? तू अपने मन से शरम नहीं लगे कर? बड़ो भज्जा निंदाई के लगो, मताई निंदाई हो कर गई, तो मैं तो सोंद में लगे। हमें नहीं पता, कौन है नहीं हमारे यहाँ तो तुम्हें टट्टी आ होने गए। काय ते जिते बातें बना के जाना थे, सो हमें पता था किते बातें बनाओ। तो औलाद चल रहा कि नहीं? और चल रहा है। तो औलाद हो जाता जा, बात कौन गई? वो महारानी कौन गई? वो ज्यादा लाज लगी। भीतर हमने बात। क्यों है? कोई है? मैं भीतर। का होगा? का लगी ते काय में? चम्मच टांग में बर्तन जमा रहे। बर्तन जम गए तो है? हाँ। रोटी बन गई? नहीं बनी। काय? फिर तो जो बता, ते अपने आप समझा का तो जिते की तू पक्ष दाई लेत मताई लगा, तो तेरी लाज लगाई अपने आप में। हम कछु कर ही नहीं रहा जब। फिर तेरे रोटी क्या ना बना पाई जब से? हम का टाइम कितने मिलो, सुबह से उठे बस मन नहाओ, मंदिर ढारो, बस अब रोटी बनावी आए तो सुबह ठंडा है, तो रात के सुबह मांज के हम टांग रख जाए। बन गई रोटी, ना बनने हैं। अब तुम तो उधर दिन भर खेत में झांक मारो ना, जब समझ में आ तुम्हें। चलो उधर निकाल दो, चलो। मत चलो आज, मत चलो। रोटी नहीं बनाने। नहीं खाना है रोटी। आज भूखी जाओ, ते काम करो ना खेत में दिन भर। जब समझ में आ, घर बैठे बैठे मिल रहा ना खावे। सुबह समझ में आओ ते। मत चलो तो। उलाती मत चले, उलाती। आओ। ये मेहंदी लगी। हम निंग तो रहे। निंग रही ते तो उलाती निंग सो। और जब मूड़ घूंघट कहे रहा। उलाती ऐसी कड़क चाल। चल उलात। चलो लाती। उतार। उतारो हमें। ले, बैठ। अब बैठ। ले आजा। अब चल, मार, मार, हाँ। चल। अब चल तो रहा है। चल, मार, हाँ, मार, चल। इत्तो अत्याचार सही नहीं होते। तो ऊपर अत्याचार तो हम गगरी नहीं कुड़ेल रहे। अब नींद उलाती। एक और गस देखा, नींद ले उलाती, सा नहीं तो लाते तोड़ दे बिल्कुल। Oh no! नींद नहीं रातों पे। अरे तो नींद लेत भज्जा, का गुस्सा हो रहा है? ते अपना काम कर उलाती। काय मसोया, जन हमने करम का भी आओ, तो एक एक ताने पकड़ लो। जो ढंग से नींद वो सीख ले, मैंने तो से का कही, वो इसे काम कर देख, नीचे हो ना, जे पकड़, यहाँ से देख, नब जा। जे, ओदा को एक भी पेड़ आगा ना, तो साइड में तो वो पेड़ ऐसे बांध के मारू आज। ये काटने कैसे वैसे हम कत के पटा लो। अरे जान दे, फूल जान दे, पटा लो, मरे जा रहे। फिर से कौन कहानी आया का तो, हाँ? ए, टी शर्ट बढ़ानी यार। चल काट। काट? पटा। तुम तो कहीं काट। आ! जो दाम, अबे तक तो बहुत कहत रहो। हाँ। चल। हाँ, छुपाई, ऐसे मेरे बल कर कि अबे मैं हो जाके मैंने लाल के लायक हम आए दाओ। Oh no! ते शांत रहे। वो देख, जब बैठी बैठी ऐसे पटकने हो, मोड़ तो देख, गाँव के, मोहल्ला के, जो अड़ोसी पड़ोसी बगल से खेत लगे, शर्म करो रे नकटहरो। कई तोई शर्म नहीं लग रहा अपने मन से? हम यही के लाने कन लगत थे कि तनक जा सीख ले। हाँ, सो मत इतने बुराई है, मैं लुगाई है, बहुत अच्छी है। अब देख, जब बैठ के ऐसी नींद नहीं आउत कहूँ, ओ देख, वो आधा के पेड़े पटा रही जा, शर्म कर तनक। नोने, नोने देख तक के नींद ले, नहीं तो राम नीला एक रापड़ में लोग भाई की याद आ जाने तो। ये का देख रहा हो, जे कचज्जा को खाए, जे कचज्जा उखाड़ा जा गाँव के आए का, जित्तो के हैं, उत्तो करें जे हुल की हरे। वो ऐसे लगा लगा जब कबो के साव ई छोले के पेड़े से फांसी लगा के मर जा, लेकिन तुम उनको मुँह ना देखबे। अब हल्ला ना करो तो नींद लो तनक। हैं? हल्ला हम तो डर पाए का? हैं? तो डरात है का? तो मो बाप या का? हल्ला ना करो यार, शांत नींद ले बता, जब से हमने कितना नींद लाओ। अरे कोई नींद बेटी का खाने मोर चला रहा। ये महारानी से कह दे, तनक नहीं हो के नींद है तो अच्छे से नींद है। बैठे में पेड़े आ उतरे हाथ में। नोने नींद ले आई, नोने। रोजी ना आती, तुझे खेत नींद ना जातो दो ना में। जातो है। ये नहीं जाना। तो नहीं का, चल का है? जो अकबुआ तुम चाह जैसी। ये तो बिल्कुल डीजे नु डेली ले आओ, घर के लेके ईमन कह दे। तो ये क्या अब जाना चल रही काय? मैंने कात का जके दी, मैं अपने नींद में नहीं लगूं, मैं कौन तो नींद ले फिर। वहीं तो होते से रामार सी पड़ा था। और हम जावे भैंसें देखबे। आधो खेत नहीं तो मिलवे हमें। सुन लाई? हाओ, सुन लाई। हाओ तो। सुन लाई, सुन लाई, सुन लाई। हक दा हमें तो सुन, हम तो सुजी आ संगे ले। का किया है जी हम? आहा जाए कि मतलब कितना भाभी के लेगा पटाए, भाभी के। भाभी के लेगा पटाए, भाभी लेगा तो अड़ा से उन्हें ना भाभी लेगा। ना मैं ना हाँ। अब जैसे बाओ ते वो खा रही तो ना हम आया खाना। आंधी चढ़े ही हम लोग आंधी। ना मैं ना हाँ, वो ना हाँ नींद। उते अच्छे से नींद, वो जो मूड़ का होगा तो कह दे काने आओ। जी मैं तो अच्छे से करन लगा, सो फिर करन लगा के मम्मी ऐसी कह रही थी, मम्मी ऊसी कह रही थी, वो खा खाली साजी सी कहने। कहते कौन सा जेठा फिर रहे? हाँ, ठटरी जी में ते जाना थे, ते देव है, सो सबको देव है का गाँव मोहल्ला में, जे खेत से खेत नहीं लगे, बे नींद बे नहीं लगे, बे हमारा जो ससुर लगत, बे ई के देव लगत हुई है, नहीं, मुझे ऐसी लग रहा। नहीं, का पता। ते बेशरम कर होगा, ते ठोक भी काय चला, ते रुक जा, जितना का जिंदू का भाई तो आ, वो हाल ना तेरा, हमने तो कही। हमें बा रोटी खाने नहीं है, जा, हमारे पास की नहीं है, ले भागो। का कह रहा? नहीं खाने रोटी। माई ये ठटरी गया तो बताओ हम तो हाँ। बिल्कुल ना, ना तो मैं तो नसाई गा। वो लैकन में चाह, लैकन में बैठ। एक जो हंस के लैकन होते ठाड़ो। कहाँ बुला हमें लैकन होते? ते बाबा सुन लैकन, हाँ, कहाँ बाबा? ए, दोस्त ना बोलियो, ठीक है? ठटरी चलो ना जा। बैठ जा दोस्त, दोस्त की जेब में। हाँ, खाने लोग यहाँ में पे काटन लो नहीं बना। हम नहीं, हमसे नहीं पट रहे हैं अभी। ओ महारानी, कहाँ जा रही है ते? हमसे नहीं कोई नुकसान हो रही, हम जा रहे, फिर हम पे चल लिया, हम तो आओ जाके पलंग बिछा के सो जा जे। रोटी बना रहे हम जा। रोटी बना रहा है, रोटी को बना नहीं पाओ का के अबे तक बनाई नहीं है। वो लड़का उठा चढ़ी, वो बड़वा है, ऐसी कंडा को छुबो। हमें कर लेन दो। वो हल्के हैं, हल्के हम आज शाम के बताऊं। ले, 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 पी ले। ले। तो बे सोच फेंका तो कहो ना कि धन बंदूक है। ले, आ ले, पी ले, पी ले। पी ले। कौन मैं जाओ? मैं कहूँ। ओ तो खेत से का भाग जाओ? कड़ जाओ बंधु तुम, कड़ जाओ। और तो हम मैं हो, बताओ तुम्हें। हमारे बस की नहीं है, जब कस जात के हमका होत नहीं है, होत नहीं है। सो, हाँ, उते तो काहे? तो बा, काम नहीं हो, पैसे लगा भागे आओ, काहे ते? जब हमने कही कि हम पढ़ाई करें, हमारे बस की काम नहीं है। मुझे मरा की कोई पढ़ाई नहीं होना, पढ़ाई वढ़ाई। घर को काम टंकारी करने नहीं, पढ़ाई, पढ़ाई। तो मुझे मरा वो काम, हमें नहीं करने। काम नहीं करने, काहे तो? हाँ, नहीं करने। नहीं करने? नहीं करने। भगवान साहब, टांग लो, पंखा से टांग लो, इतना नीचे धरे आगी पाए है, समझ में आ जाए। तो हमें नहीं करने, बू नहीं, बिल्कुल काम नहीं करने, लो फिर। जवान, पता कता, पता कता, पता कता, कहने लगो एकदम, नहीं? हाँ, कहने लगे, लो, कर लो जो करने हो। घर आज ये तो नहीं हो, लो। मैं खच्चर वही बाप लगा, जोन लगा बैठा था, जोन की बात में लगे हो। उन्हें का खच्चर बिक जो। क्या देना खबर, खबर के बाप। और तो मैं घर, मोई ससुरा नो बिल्कुल सहम नहीं है, घर का कछु काम का वाले में। चलो, कान नहीं लगत के मौका काम के मौका पे। ससुरा एक एक हाथ काम है अब। अगर हाथ पर नींद दे तो कम से कम चार पेड़े, नींद होता है कि तो चार पेड़े साफ तो जमे। ससुरा नो सहम ही नहीं है बिल्कुल के। लोग यहाँ तो उभा गया तो कछु नहीं कही, और हम भगया तो पूरो घर पे चढ़ चढ़ा बैठ रहो, खा ली बिल्कुल। देखा देखूं काम कर रहा, केवल देखा देखूं, कोऊ के लायक कर रहा सो। इतनी आज जाई ना गनते। का? काई? तो पर निंदाई नहीं हो पाई। हैं? अब का तो आज इतनी भाई सोती करे यार। घुमा के इतने में ते। उठा से ऊपर से चलो, ते हंस ते चली आई। लगा तो भगवान से चार पेड़े पटा और भाग आई। अब घर का फाड़ा करने, का तू अंदाज से हमने ते? देखो, हमने कबू करो नहीं है, जो काम सो हमसे होत नहीं है, जित्तो भाव उत्तो करे, अब बस अब रोटी बना रहे। भाई, भाई, तो अब रोटी बनने। ई टाइम तो रोटी बनने। काम के लाने लोग रही, रोटी आई बनाउने तो। और फुसा का रही, फुसा का रही हो, फुसा का रही है कितना में। बाल बच्चों बनाई। रोटी ना बन जाए तो हमने बता दे, नहीं खाने को दे रोटी। तो मम्मी आके किसे आए? वे खुद बना रहे उन्हें खाने आए, नहीं बनने रोटी। जब भूखी रहते, जब समझ में आ तो। हम इसे हमें कछु समझ में नहीं आ रहा। मताई को खराब कह के, मताई खराब है, लेकिन ते भी खराब है, मताई का खराब नहीं है। मताई को खराब बताओ जा। खुद तो धई नांगन अच्छी सी। काम धंध की ना का, घर बैठा बैठा खवा, सो तो नोने हैं सबरे घर की। अब ऐसे ही बैठी रहती हैं, फंस कर। काम धंध कर ले वो, घर को कर ले, लेकिन रोटी भाई छोड़ के। सुन ले, उगे देखा तुम्हें सास के को गाँव कौन है, उगे देखा की के संग में बैठा तो नहीं देखा तो। मैंने कहा चुप करो भी नहीं है, तो हमें सुनने पड़ रही। करो तो जान से मार डारते जीवन में तो। रोटी का करो, बनाओ, नहीं बनाओ, नहीं बना रहे, नहीं तो खा ले हमें तो। जा की चल रहे हैं कि नहीं? इतने एक खट जो कौन सी बात है, कहने लगो कि बाहर चल, बाहर चल। अरे यार, काका, मैं आ तो चल रहा हूँ, सो बता, हम टिकट करवा लेत काल। पहले वो मताई हाँ, वो बुरा बना उतरा, अब तैं कह रहा, तैं अपने घर का ना बुरा बना रहा। जो चल का रहा तुमन के घर में? भाई साहब, हमें जित्तो पढ़ने तो हमने पढ़ लाओ, जित्तो हमें घर आने तो हमने रह लाओ। हमाओ पेट भर गओ, अब हम ही घर में रहने नहीं है, स्पष्ट बात है, तू चल ले हो तो बता। पगला हो गया का तो बिल्कुल से? हम नहीं है पगला, हम सांसी के है। और वह कॉलेज पढ़ा तो वह होता है। सब छोड़ी, पैसा कमाउने, स्पष्ट बात है। तो हमें नहीं जाने। ते अपने भज्जा और मम्मी से पूछ ले, हम ओहन मत है साइट पे ठेकेदार, सोता लो बाबू चले। उते नहीं जाने, उते तो भज्जा हाँ आ जाने, जाने तो अलग साइट पे, जहाँ अच्छे पैसा मिलत होवे, बोरा भर भर पैसा मिलत होवे। देख तो पूछ ले, हम नहीं में बेदात हैं। देख अबे बता दी, हम देख एक दिन एक हाँ लुवा गए थे, सो बहुत हमें तो सुन हमें ते जो बता लुवा जे के नहीं, ना तो भज्जा से ते डरा जावे। अरे तो पूछ ले तो लुवा जे, या सोनी हम लुवा जे। तो तू का लेने जाने तो हमें उन्या। अरे तो जाने तो है तो मैं का? अरे तो जाने तो हम है ना। हाँ, सो चाहो जा, जा, जा। कितने जाने? यार तुम्हारी माँ टट्टी नहीं हो पावे का यार? हम पगला जब से ते सुन रहे हम। पगला है तो बाहर जाने। बाहर जाने तो। इतने का खा पाते? का खा है? खाता ही होते ना तुम। तुम पे इतना ही कहते तुम। इतने को कौन खबर है? बाहर जाने। पढ़ाई में लाख 2 लाख रुपया फंसा दओ, तो ऊ ऐसे चलो जे। और सुनो भज्जा, ना तमाशा कइजो ई की, ठीक है? तुम अपने वो आदमी देख लीजो, उए नहीं जाने यार। सो हम वैसे ही आशा नहीं करते, हमने तो उसे कही थी कि चलने हो सो चल। हाँ, तो हमने रोक दई, कैसे हम तुम्हें एक अच्छो आदमी जानत, ठीक है? ना तुम इके चक्कर में बिदियो। अच्छे तो हैं ही तुम्हें, देखो जब हमने बा बात भी बताई थी, अब जा बात भी तुम्हें बता के जो जबरदस्ती कर रहा, हाँ, हमें नहीं करने कछु। तुम जाओ अपना काम देखो, इन लो ना बैठो। सास के ये तो ठलुआ है सो है, ये तुम्हें ला बात कह बैठे। ये ऐसे या, घर फुआ आई, मिटोनिया। अरे कौन नहीं फुआ घर? तो मैं वहाँ घर है, चल। चल घर हाँ। आओ, आओ, मैं, मैं। देख शंकर, हमें जाने है, ठीक है? कितना जाने? हाँ, हाँ। चलिए तो कितना जाने? चलो जीजे, सास के पहले भज्जा से तो निपट ले। हाँ है ठेकेदार, हम हन मत है। आ जाइए जब जरूरत पड़े।